जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के खबर। उत्तर प्रदेश म डिंपल यादव काली मैनपुरी सीट ले नामांकन दाखिल कर सकत हे। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ कंबोडिया म 17वां ईस्ट एशिया समिट म होही शामिल। तमिलनाडु म कई शहरन म भीषण बारिश, बाढ़ के अलर्ट, बांध के गेट खोले गइस। टीएमसी के मंत्री अखिल गिरी के खिलाफ बीजेपी ह मालदा म एफआईआर दर्ज करिस। अमेरिका म एयर शो प्लेन क्रैश म पायलट संग छह लोगन के मारे जाए के आशंका। दिल्ली के हवा बहुत खराब श्रेणी म, एक्यूआई 320 रहिस। टी20 वर्ल्ड कप 2022 के फाइनल मैच आज, इंडिया अउ पाकिस्तान के बीच मेलबर्न म होही मुकाबला। राजीव गांधी मर्डर के दोषी नलिनी श्रीहरन चेन्नई म प्रेस कॉन्फ्रेंस करही। पराली ला लेके एनएचआरसी ह दिल्ली अउ पड़ोसी राज्य ल लगाइस फटकार। इजराइल म बेंजामिन नेतन्याहू आज फेर ले संभालही सत्ता के कमान। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।